1880 ଦଶକର କଥା। ଗୋଟେ ବେଙ୍ଗଲୀ ସ୍କୁଲ ମାଷ୍ଟର ବାଲେଶ୍ୱରର ଗୋଟେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସ୍କୁଲରେ ଜଏନ୍ କଲେ। ତାଙ୍କୁ ପଢ଼େଇବାର ଥିଲା ଓଡ଼ିଆ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ଓଡ଼ିଆ ଭଲସେ ଉଚ୍ଚାରଣ କରିଆସୁନଥିଲା। ସେତେବେଳେ ଏମିତି ହିଁ ହେଉଥିଲା, ଯେହେତୁ ବେଙ୍ଗଲୀମାନେ କ୍ଷମତା ଅଳିନ୍ଦର ବହୁତ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ଥିଲେ। ସେମାନେ ଲବି କରିକିରି କୌଣସି ନା କୌଣସି ଉପାୟରେ ଯେତକ ସରକାରୀ ପୋଷ୍ଟ, ସେ ମାଷ୍ଟର ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି କ୍ଲରିକାଲ ପୋଷ୍ଟରୁ ଆରମ୍ଭ କରି ଛୋଟ ମୋଟ ଅଫିସର ଯାଏ, ସବୁ ଜାଗାରେ ବେଙ୍ଗଲୀମାନେ ନିଜେ ବେଙ୍ଗଲୀମାନଙ୍କୁ ଅନ୍ୟ ବେଙ୍ଗଲୀମାନଙ୍କୁ ଫିଟ୍ କରିବାରେ ଲାଗି ପଡ଼ିଥିଲେ। ସେହିପରି ଭାବରେ କାନ୍ତିଚନ୍ଦ୍ର ଭଟ୍ଟାଚାର୍ଯ୍ୟ ଓଡ଼ିଶାର ଗୋଟେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସ୍କୁଲରେ, ବାଲେଶ୍ୱରର ଗୋଟେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସ୍କୁଲରେ ଆଜ୍ ଏ ଟିଚର ଜଏନ୍ କଲେ। ଯେହେତୁ କାନ୍ତିଚନ୍ଦ୍ର ଭଟ୍ଟାଚାର୍ଯ୍ୟ ଗୋଟେ କୋର୍ ବେଙ୍ଗଲୀ ଭାଷାଭାଷୀ ରିଜିୟନରୁ ଆସିଥିଲେ, ତ ସେଥିପାଇଁ ସେ ଶତ ଚେଷ୍ଟା କଲେ ବି ଓଡ଼ିଆ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ଶବ୍ଦ ଯେଉଁଥିରେ ଳ, ଣ ଏବଂ ନ ପରି ଅକ୍ଷର ଥିଲା, ସେ ତାକୁ କେବେ ବି ସଠିକ୍ ଭାବେ ଉଚ୍ଚାରଣ କରିପାରିଲେ ନାହିଁ। ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଛୋଟ ପିଲା ତାଙ୍କର ପ୍ରୋନାଉନ୍ସିଏସନ୍ ଦେଖିକି ହସିବାକୁ ଲାଗିଲେ ଏବଂ ପିଲାମାନଙ୍କ ହସ ଦେଖି ସେ ଚୁପ୍ ତାଙ୍କୁ କରିବା ପାଇଁ ଅପମାନିତ ହୋଇକରି ବଡ଼ ପାଟିରେ ଘୋଷଣା କରିଦେଲେ ଯେ ଓଡ଼ିଆ ଏକ ସ୍ୱାଧୀନ ଭାଷା ନୁହେଁ, ଓଡ଼ିଆ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାଷା ନୁହେଁ, ଓଡ଼ିଆ ଏକ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେଣ୍ଟ ଲାଙ୍ଗୁଏଜ ନୁହେଁ ଏବଂ ଏହା ଏକ ବଙ୍ଗାଳୀ ଭାଷାର ଅପଭ୍ରଂଶ ଭାଷା ଏବଂ ଓଡ଼ିଆ ଅଧ୍ୟୟନ କରିବାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଏ କଥା ଓଡ଼ିଆ ସ୍କୁଲରେ ଗୋଟେ ବେଙ୍ଗଲୀ ଲୋକ କହୁଛି ଆସିକିରି। ଠିକ୍ ଅଛି, ଇଏ ହେଉଛି ସେତେବେଳର ସ୍ଥିତି ଥିଲା ଓଡ଼ିଆମାନଙ୍କର। ତ ଓଡ଼ିଆ ଅଧ୍ୟୟନ କରିବାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। କାନ୍ତିଚନ୍ଦ୍ରକୁ ଲାଗିଲା ମୁଁ ଏଇଟା କହିଦେଇକି ସଫିସିଏଣ୍ଟ କାମ କରିନି, ଏ ବାର୍ତ୍ତାଟି ସବୁ ଜାଗାରେ ପ୍ରଶାସନିକ କ୍ଷେତ୍ରରେ ପହଞ୍ଚିବା ଦରକାର। ସେଥିପାଇଁ ସେ ଗୋଟେ ବହି ଲେଖିବା ଆରମ୍ଭ କଲେ ଏବଂ 1878 ବହିଟା ଛପା ବି ହେଲା। ସେ ବହିର ନାଁ ଥିଲା ଓଡ଼ିଆ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାଷା ନୁହେଁ। ଠିକ୍ ଅଛି, କେବଳ ବହି ଛାପିକି ଚୁପ୍ ରହିଗଲେନି, ସିଏ ଆଉ ଅନ୍ୟ କିଛି ପ୍ରଭାବଶାଳୀ ବେଙ୍ଗଲୀମାନେ ଏ ବହିଟିକୁ ବିଭିନ୍ନ ସ୍କୁଲକୁ ପଠାଇବାର ବି ପ୍ରୟାସ କଲେ ଏବଂ ଗୋଟେ ବେଙ୍ଗଲୀ ଇଣ୍ଟେଲିଜେନ୍ସିଆର ଗ୍ରୁପ, ଯାହାର ନିଜର ଗୋଟେ ପ୍ରଭାବ ଥିଲା, ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ କନେକ୍ସନ୍ ଥିଲା, ସେ ଚେଷ୍ଟା କଲା ଯେ ଓଡ଼ିଆ ସ୍କୁଲ ମାନଙ୍କରେ, ଓଡ଼ିଶାରେ ଯେଉଁ ସ୍କୁଲ ଗୁଡ଼ା ଅଛି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସ୍କୁଲ, ସେଠି ଓଡ଼ିଆ ଭାଷାକୁ ହଟେଇକି ତା ଜାଗାରେ ବଙ୍ଗାଳୀ ଭାଷାରେ ଆମର ବଙ୍ଗାଳୀ ଭାଷା ଶିଖାଯାଉ। ଠିକ୍ ଅଛି, କିନ୍ତୁ ସେମାନଙ୍କ ପ୍ରୟାସ ଶେଷରେ ବିଫଳ ହୋଇଥିଲା। ତ ଓଡ଼ିଆ ଗୋଟେ ସ୍ୱାଧୀନ ଭାଷା ନୁହେଁ ବରଂ ବଙ୍ଗଳାର ଏକ ଉପଭାଷା, ଏ ଧାରଣାଟା କାନ୍ତିଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ପୁସ୍ତକ ଠାରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇନଥିଲା। ତାର ବହୁ ପୂର୍ବରୁ ଏ ଧାରଣାଟା ଅନେକ ବେଙ୍ଗଲୀମାନଙ୍କ ମନରେ ବସିଯାଇଥିଲା। ପୂର୍ବ ଭାରତରେ ବଙ୍ଗଳା ହେଉଛି ସେଇ ଜାଗା ଯେଉଁଟା ବ୍ରିଟିଶର୍ସମାନଙ୍କ ଅଧୀନରେ ପ୍ରଥମେ ଆସିଥିଲା, ଆମ ସବୁ ବହୁତ ପଛରେ ଆସିଲେ। ତ ସ୍ୱାଭାବିକ ଭାବରେ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଚିନ୍ତାଧାରାର ସମ୍ମୁଖୀନ ହୋଇଥିବା ପ୍ରଥମ ଅଞ୍ଚଳ ଥିଲା ବେଙ୍ଗଲ। ତ ବେଙ୍ଗଲରେ ପ୍ରାରମ୍ଭିକ ଭାବରେ ବ୍ରିଟିଶ ସ୍କୁଲ, ବ୍ରିଟିଶ କଲେଜ ପୂର୍ବ ଭାରତର ଅନ୍ୟ ଜାଗା ତୁଳନାରେ ଆଗୁଆ ଆସିଥିଲା। ତ ସେଥିପାଇଁ ଆଗୁଆ ଗୋଟେ ବେଙ୍ଗଲୀ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଶିକ୍ଷିତ ଗୋଷ୍ଠୀ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା ଏବଂ ଏହି ବେଙ୍ଗଲୀ ସାହିତ୍ୟିକମାନେ ବହୁତ ଜଲ୍ଦି ପୁରୁଣା ଯେଉଁ ୱେ ଅଫ୍ ରାଇଟିଂ ଛାଡ଼ିକିରି ୱେଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ଯେଉଁ ଷ୍ଟାଇଲ୍ ଅଛି ସେଥିରେ ଲେଖାଲେଖି କରିବା ଆରମ୍ଭ କଲେ। ୱେଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ଟପିକ୍ରେ ଲେଖାଲେଖି କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କଲେ ଏବଂ ସାହିତ୍ୟରେ ପରୀକ୍ଷଣ କରିବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିଦେଲେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଓଡ଼ିଶାରେ ବିଦେଶୀ ଶୈଳୀ ବା ବିଦେଶୀ ବିଷୟବସ୍ତୁକୁ ନେଇକରି କିଛି ଲେଖାଲେଖି ହେଉନଥିଲା, ବା ଆମେ କହିପାରିବା ଓଡ଼ିଶାରେ ଗୋଟେ ସେମିତି କ୍ଲାସିକାଲ ୱେରେ ଲେଖାଲେଖି ଚାଲିଥିଲା। ବଙ୍ଗଳାରେ ଆଧୁନିକ ସାହିତ୍ୟର ପ୍ରାରମ୍ଭିକ ପ୍ରଚାର ପ୍ରସାର ଏତେ ଥିଲା ଯେ ବଙ୍ଗଳାର ଯେଉଁ ସମ୍ଭ୍ରାନ୍ତ ଲୋକମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଏ ଧାରଣା ସେ ଜନ୍ମେଇ ଦେଲା ଯେ ସମଗ୍ର ଭାରତରେ ବେଙ୍ଗଲୀ ଭାଷା ଶ୍ରେଷ୍ଠ ଭାଷା ଏବଂ ବେଙ୍ଗଲୀ ସାହିତ୍ୟ ଶ୍ରେଷ୍ଠ ସାହିତ୍ୟ ଅଟେ। ତ ଏଇ ଶ୍ରେଷ୍ଠ ସାହିତ୍ୟ ସ୍ୱାଭାବିକ ଭାବରେ ପୂର୍ବ ଭାରତର ଅନ୍ୟ ଭାଷା ତୁଳନାରେ ଗୋଟେ ବେଟର ପ୍ରୋଟେକ୍ଟ ଥିଲା ଏବଂ ବ୍ରିଟିଶ ମାନେ ଯେମିତି ସଭ୍ୟତା ମିଶନ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ ଭାରତରେ, ସେମିତି ବଙ୍ଗଳାର ସମ୍ଭ୍ରାନ୍ତ ବର୍ଗ ବଙ୍ଗଳାର କରପ୍ଟେଡ୍ ଉପଭାଷା ଯାହାକୁ କହନ୍ତି ସେଇଟା ଭାବୁଥିଲେ ଓଡ଼ିଆ ଭାଷା ଏବଂ ଅସମିଆ ଭାଷାକୁ। ସେ ଭାବୁଥିଲେ ଯେ ଓଡ଼ିଆ ଭାଷା ଏବଂ ଅସମିଆ ଭାଷା ଏଗୁଡ଼ା ହେଉଛି ବଙ୍ଗଳାର ଗୋଟେ ଅପଭ୍ରଂଶ ଭାଷା ବା ଉପଭ୍ରଂଶ ଉପଭାଷା ଏବଂ ୟାକୁ ସବୁ ପୁରା ଏଇ ରିଜିଅନ୍ ସବୁକୁ ବଙ୍ଗଳା ଭାଷାରେ ଲୋକମାନଙ୍କୁ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବା ଦରକାର ଯଦି ତାଙ୍କୁ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଦେଖିବାର ଅଛି। ଏମିତିକି ଐତିହାସିକ ରାଜେନ୍ଦ୍ରଲାଲ ମିତ୍ର ସ୍ପଷ୍ଟ ଭାବେ କହିଥିଲେ ଯେ ଓଡ଼ିଆ ହେଉଛି ଓଡ଼ିଶାର ପଛୁଆପଣର କାରଣ। ତ ଯଦି ଓଡ଼ିଆମାନଙ୍କୁ
ओडिशार लोक मानकु डेवलपमेंट देखियार अच्छी विकास देखिबार अच्छी ताले प्रथमे तांको ओडिया भाषा छाड़िकी बेंगली भाषा शिखा को पड़ो। ठीक अच्छे तो बेंगली भाषा शिखिले ओडिशा प्रगति करि तो आमे कहीपर ओडिशार गोटे आधुनिक साहित्य एत जल्दी आरंभ हो नाला जमीक आमर बेंगल रे आधुनिक साहित्य आरंभ होता। बहुत लेखक आसते बंगलार आमर आधुनिक लेखक हिसाब से बहुत जल्दी तांकर आधुनिक आमर स्टेज बेंगल आरंभ होता ओडिशार पूर्व। तो जदि ओडिशार सरकारी प्रतिष्ठान ओडिशार स्कूल मानक ओडिया भाषार विलोप घटी था एवं सेमानंकु बेंगली पढ़ा को बाध्य करता ताले आज परिस्थिति बहुत भयंकर होता। ओडिया निजर स्थिति पर संघर्ष करता जा हो अनेक ओडिया मानकर जोरदार विरोध एवं ए विरोधी मानक मध्यरु केतेक ब्रिटिश मानक द्वारा समर्थन पाइले जहाद्वारा परिस्थिति सुधरी गला गोटे प्रकार। ठीक अच्छे आमे कहीपरिबा जे सबु बेंगली माने निजकू ओडिया भाषा ठारू बा ओडिया मानक ठारू टिके बेटर भावुथिले सेटा ठीक कथा नुहे। अनेक बेंगली अछंती जो मानकर गुरुत्वपूर्ण योगदान रही आमर ओडिया भाषा को ठिया करैबारे यही संघर्षमय परिस्थिति रे जेमति कि गौरीशंकर राय राधानाथ राय सब प्रमुख व्यक्ति अटंती जो माने ओडिशा रे स्थायी भावे वास करथिबा बंगाली मानक भितरु प्रमुख थिले। तो सेमाने ओडिया को बंगाली ठारू निकृष्ट मन करनथिले। ओडिया मानक पई सबुठारु प्रमुख स्वर गौरीशंकर राय जे जने बंगाली थिले जहाँको परिवार शताब्दी धरिकी ओडिशा रे रही आछि। आधुनिक शैली लिखिबारे अग्रणी ओडिया कवि राधानाथ राय मध्य ओडिशार जने बंगाली थिले। तांको साहित्यिक जीवन आरंभ रे राधानाथ बंगाली कविता लिखिथिले जहाँ बंकिम चंद्र चटर्जी ईश्वर चंद्र विद्यासागर एवं भूदेव मुखोपाध्याय को दृष्टि आकर्षण करथिला। यही बंकिम चंद्र ईश्वर चंद्र विद्यासागर भूदेव मुखोपाध्याय मान सब बंगाली साहित्यर महान व्यक्ति। से जो आमर भूदेव मुखोपाध्याय थिले से तांको उपेन्द्र भंजक सहित परिचित कराइथिले राधानाथ राय एवं यही भूदेव मुखोपाध्याय से निज खबर कागज रे यही जो माइंड सेट बेंगली मानकर जे ओडिया एकटा भाषा नए यही माइंड सेट को क्रिटिसाइज करथिले। तो भूदेव मुखोपाध्याय खबर कागज लिखिथिले जे यही जो जुक्ति करुछंती किछि बेंगली लोक जे ओडिया एकटा भाषा नए तार साहित्य को व्यवहार करके कहउछंती परिस्थिति एमिति आसी पारे जे यही जुक्ति गुडी को उल्टा व्यवहार करा जाय पारे। अर्थात एमती किछटा प्रमाण व्यवहार करके ओडिया माने कहि पारंती जे बंगला होची ओडिया रो गोटे अपभ्रंश भाषा। ठीक अछि एटा आमर भूदेव मुखोपाध्याय कहउछंती। ठीक अछि तो वर्तमान हम आलोचना करिया को जाउछे बर्थ ऑफ ए सेपरेट स्टेट ओडिशार गठन विषय रे संघर्षरु स्वतंत्र राज्य पर्यंत। आमर ए भिडियोटी पर्टिकुलरली यूपीएससी और ओपीएससी रो सिविल सर्विसेज एग्जाम पे हेल्पफुल हबो। ता छडा ओडब्ल्यूएससी ओ ट्रिपल एससी ओएबीएस एसएसबी जो उतरे भी जीके क्वेश्चन आछे जीएस रो क्वेश्चन आछे हिस्ट्री क्वेश्चन आछे ता पे भी हेल्पफुल हबो। तो डेरी न करे आरंभ करिबा। द ओरिया ऑफ दिस डिस्ट्रिक्ट whether it may originally have been is not but a dialect of Bengali from which it differs chiefly in pronunciation and its written character. I would submit as a measure of general policy it is desirable that the Oriya should cease to exist as a separate language within the British territories. ये लेखा थिला तत्कालीन कटकर कलेक्टर कर जे लेखुछन्ते 1854 रे ओडिया होछि गोटे स्वतंत्र भाषा नुहे ब्रिटिश टेरिटोरी रे ओडिया भाषार व्यवहार प्रमोशन को हमर पैसा खर्च करी सरकार द्वारा ओडिया भाषार प्रचार न करा जिवा दरकार। तो एते लॉबी स्ट्रांग थिला बेंगली मानक पाखरे जे सी ओडिया पर गोटे एते पुराना लैंग्वेज को से कहि दउछन्ती जे बेंगली रे गोटे डायलेक्ट। तो कोन प्रकृत रे ओडिया भाषाटी बेंगली भाषा अधिक पुराना आंसर होछि क्लियर एस कारण ओडिया बेंगली भाषा अति कम रे 1000 वर्ष पुराना। आमर जेतक सब पुराना ओडिया टेक्स्ट आमर मिली
दशम शताब्दी बिफोर क्राइस्ट अर्थात ख्रीष्टपूर्व दशम शताब्दी में मिली आ सब पुराना बेंगली लेखा मिली 1080 अर्थात 1000 ख्रीष्टाब्द तो क्लीयरली ये दुटा भाषा भितर 1000 वर्षर गोटे गैप अच्छी अर्थात ओडिया भाषा बेंगली भाषा ठारू अति कम 1000 वर्ष पुराना तो से केवे भाविया कथा नुहे जे ये दुईटा भाषा गोटे टाइम सृष्टि होता ता छड़ा ओडिया होची 6टी इंडियन लैंग्वेजेस भितर गोटे भाषा जोठी ताको क्लासिकल लैंग्वेज रो मान्यता मिली अन्य 5टी लैंग्वेज हेले संस्कृत तमिल तेलुगु कन्नड़ और मलयालम ठीक अच्छे बेंगली मराठी ये सब भाषा को क्लासिकल मान्यता मिली नहीं तो आमर जो क्लासिकल लैंग्वेज पाई एलिजिबिलिटी होची 1500 ରୁ 2000 वर्षर रेकर्डेड हिस्ट्री अर्थात भाषाटी अति कम 1500 ରୁ 2000 वर्ष पुराना हेले जाय कि ताको क्लासिकल लैंग्वेज कहा जिवो तार गोटे ट्रेडिशन थिबो कंटिन्यू लेखिबार ट्रेडिशन थिबो ठीक अच्छे तो ओडिया भाषा परी ए स्टेटस टी बेंगली भाषा पाइनी जदियो अनेक बेंगली ए भाषाटी को क्लासिकल मान्यता देवाई बहुत आगे चेष्टा करी आसुछंती ठीक अच्छे ताछड़ा ओडिशार अनेक पॉपुलर फेस्टिवल अच्छे जमती बोईत बंदना उत्सव जोटा कि मन पकई दिए ओडिया माने जाइकरी साधव पुआ माने जाइकरी आमर साउथ ईस्ट एशिया रे अनेक जगह ट्रेड करथिले काम्बोडिया हो बाली इंडोनेशिया हो थाईलैंड हो लाओस हो तो ओडिया माने गोटे बहुत पुराना परंपरा अच्छी तो ताकू दली दबा बा ओडियातर परिचय आमर हजई दबा गोटे बहुत बड़ लॉजिकल कथा नुहे तो आम आलोचना करने जाऊे ओडिशा प्रोविंस फॉर्मेशन विषय रे जेतेबेले ओडिशा सेकेंड आंग्लो मराठा वार परे ब्रिटिशर्स मानक अधीन को आसिला सेतेबेले आमर कोस्टल ओडिशा बेंगल प्रेसिडेंसी भीतर को पड़े आसिला एवं सदर्न ओडिशा मद्रास प्रेसिडेंसी अंडर रे आ वेस्टर्न ओडिशा सेंट्रल प्रेसिडेंसी अंडर को आसिला तो ओडिशार कहि परिबा आमे जे खंड विखंडित हे गला तो ये जो ओडिया स्पीकिंग लोक मानकर बा रीजन मानकर अलग अलग अंचल रे शासन पड़ेला तो ओडिया आइडेंटिटी ओडिया एडमिनिस्ट्रेशन एवं ओडिशार जो कल्चरल यूनिटी ताहा गभीर भाव प्रभावित है तो बर्तमान आम आलोचना करवा जे सेपरेट प्रोविंस डिमांड कहीं पचर कौन कारण थिला प्रथम कथा हूँ ओडिया इंटेलेक्चुअल एंड लीडर मानक रोल जमी फकीर मोहन सेनापति जे कि ओडिया लैंग्वेज को डिफेंड करने अनेक लेखालेखि करते आधुनिक साहित्यर मधुसूदन दास जे कि टायरलेसली काम करते एज ए इंडस्ट्रियलिस्ट एज ए सोशल रिफॉर्मर एज ए एजुकेशनल एंटरप्रेन्योर बहुत प्रकार चेष्टा करते ओडिया मानकर अपलिफ्टमेंट आमर उत्कलमणि गोपबंधु दास जे कि सत्यवादी मूवमेंट स्टार्ट करते ओडिया नेशनलिज्म को प्रमोट करिवारे ताकर गोटे गुरुत्वपूर्ण भूमिका थिला एवं बर्तमान देखा आम लिंग्विस्टिक एंड कल्चरल आइडेंटिटी ओडिया लैंग्वेज एंड ओडिया कल्चर जितेबाला बेंगली मान द्वारा डोमिनेट करा हिंदी लोक मान द्वारा बा तेलुगु लोक मान द्वारा डिफरेंट एडमिनिस्ट्रेटिव यूनिट रे डोमिनेट करा तार प्रभाव पड़ला ओडिया मान से भाविले जब स्टेप न नवा ताले ओडिया एज ए लैंग्वेज हुए तो आगे को रहिबो नाही ठीक अच्छे जमती आमर तेलंगाना रे तेलुगु आ मद्रास और तमिल मान भीतर संघर्ष चलता से भाव ओडिया भी संघर्ष ओडिशा भी संघर्ष आरंभ हो गला उत्कल सम्मिलनी जहाँ स्थापित करा 1903 रे मधुसूदन दास को द्वारा कटक ठारे तो प्रथम करी उत्कल सम्मिलनी आमर ओडिया स्पीकिंग रीजन मानकर यूनिफिकेशन पाई जोरदार चेष्टा करथिला स्लोगान थिला आम भाषा आम जाति आम माटीर स्वाभिमान प्रथम मीटिंग होता उत्कल सम्मेलन रंभा ठारे 1903 रे एवं 62 जन परमानेंट मेंबर आज जोग देथिले फास्ट सेशन 1903 रे राजा रामचंद्र भंजदेव प्रिजाइड करथिले एवं कटक रे एही इनागुरल सेशन टी हेतिला अर्ली 20th सेंचुरी गोपबंधु दास गोटे गुरुत्वपूर्ण भूमिका ग्रहण करथिले एवं 1919 रे गोपबंधु दास उत्कल यूनियन कॉन्फ्रेंस रे प्रेसिडेंट हेतिले ब्रिटिश रिफॉर्म्स मॉन्टेगू चेम्सफोर्ड रिफॉर्म्स 1919 साइमन कमिशन रिपोर्ट 1930 ये सबू ये रिपोर्ट सबू बा ये रिफॉर्म सबू ओपनली रिऑर्गेनाइजेशन उपरे कथबार्ता करथिले प्रोविंस मानकर एवं लिंग्विस्टिक प्रोविंस मान गठन करिया पई इंडिया रे जोरदार डिमांड बढ़िबार लागितला आमे डिटेल आलोचना करबा जेतले मॉन्टेगू चेम्सफोर्ड उपरे वीडियो करबा बा साइमन कमिशन उपरे वीडियो करबा के लीडर मधुसूदन दास गोपबंधु दास कृष्णचंद्र गजपति
ଆମର ହରେକୃଷ୍ଣ ମହାତାବ, ନୀଳକଣ୍ଠ ଦାସ, ନବକୃଷ୍ଣ ଚୌଧୁରୀ ଏମାନେ ସବୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନେତା ଥିଲେ ଏହି ଆନ୍ଦୋଳନର। ଫର୍ମେସନ୍ ଅଫ୍ ଓଡ଼ିଆ ପ୍ରୋଭିନ୍ସ ଡିମାଣ୍ଡ ଯେତେବେଳେ ସାଇମନ କମିଶନ ଆଗରେ 1928ରେ ପ୍ରେଜେଣ୍ଟ କରାଗଲା, ତାପରେ ରାଉଣ୍ଡ ଟେବୁଲ କନଫରେନ୍ସରେ 1930ରୁ 32 ଯୋଉଟା ହେଇଥିଲା ସେଠି ଆମର ପ୍ରେଜେଣ୍ଟ କରାଗଲା। ତ 1935 ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ ଆକ୍ଟରେ ଏହି ରିଅର୍ଗାନାଇଜେସନ କଥା ଆସିଲା। 1 ଏପ୍ରିଲ 1936 ଓଡ଼ିଶା ଅଫିସିଆଲି ଗୋଟେ ସେପାରେଟ ପ୍ରୋଭିନ୍ସ ଭାବରେ ମୁଣ୍ଡ ଟେକିଲା ଏବଂ ଭାଷା ଭିତ୍ତିକ ଭାବରେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବା ପ୍ରଥମ ପ୍ରୋଭିନ୍ସ ଥିଲା ଓଡ଼ିଶା। ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଏଥିରେ 6ଟା ଜିଲ୍ଲା ଥିଲେ, କଟକ, ପୁରୀ, ବାଲେଶ୍ୱର, ସମ୍ବଲପୁର, କୋରାପୁଟ ଏବଂ ଗଞ୍ଜାମ। କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଗଜପତି ନାରାୟଣ ଦେଓ ଇଏ ଥିଲେ ଓଡ଼ିଶାର ପ୍ରଥମ ପ୍ରିମିୟର ବା ଯାହାକୁ ସେତେବେଳେ ଯେଉଁ ପୋଷ୍ଟକୁ ସେତେବେଳେ ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର କୁହାଯାଉଥିଲା। ସିଗ୍ନିଫିକାନ୍ସ କ'ଣ? ଫାର୍ଷ୍ଟ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ ଇନ୍ ଲିଙ୍ଗୁଇଷ୍ଟିକ୍ ରିଅର୍ଗାନାଇଜେସନ ଅଫ୍ ପ୍ରୋଭିନ୍ସେସ୍। ଏହି ଟ୍ରେଣ୍ଡକୁ ଫଲୋ କରିକି ସ୍ୱାଧୀନତା ପାଇଲା ପରେ 1953ରେ ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ ସୃଷ୍ଟି ହେଲା। ତ ଦୁଇଟା ଏଠି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଫ୍ୟାକ୍ଟ, ବ୍ରିଟିଶ ଇଣ୍ଡିଆରେ ଲାଙ୍ଗୁଏଜକୁ ବେସ୍ କରି ପ୍ରଥମ ପ୍ରୋଭିନ୍ସ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା ଓଡ଼ିଶା 1936ରେ ଏବଂ ସ୍ୱାଧୀନତା ପାଇଲା ପରେ ଭାଷାଭିତ୍ତିକ ପ୍ରଥମ ରାଜ୍ୟ ହୋଇଥିଲା ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ 1953ରେ। ତାପରେ ଷ୍ଟେଟ୍ସ ରିଅର୍ଗାନାଇଜେସନ ଆକ୍ଟ ଆସିଲା 1956ରେ। ଏହି ପଦକ୍ଷେପ ଫଳରେ ଏହି ଘଟଣା ଫଳରେ ଅର୍ଥାତ୍ ଓଡ଼ିଶା ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପ୍ରଦେଶ ଭାବେ ଗଠିତ ହେବା ଫଳରେ ଆମର ଓଡ଼ିଆ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଓଡ଼ିଆ କଲଚରକୁ ପ୍ରିଜର୍ଭ କରିହେଲା, ପ୍ରମୋଟ କରିହେଲା ଏବଂ ରିଜନାଲ ଆଇଡେଣ୍ଟିଟିକୁ ବୁଷ୍ଟ କରିହେଲା ଏବଂ ଓଡ଼ିଶାରେ ପଲିଟିକାଲ କନସିୟସନେସକୁ ପ୍ରମୋଟ କରିହେଲା ଏବଂ ଗୋଟେ ନନ୍ ଭାଇଲେଣ୍ଟ ଅର୍ଗାନାଇଜ୍ଡ କଲଚରାଲ ପଲିଟିକାଲ ମୁଭମେଣ୍ଟ ଭାବରେ ଆର ବି ଗୋଟେ ସିଗ୍ନିଫିକାନ୍ସ ଅଛି। ତ କିଛି ଲୋକ ଯୁକ୍ତି କରନ୍ତି ଏହି ଓଡ଼ିଶା ପ୍ରଦେଶର ଗଠନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇପାରିନଥିଲା କାରଣ ସଡ଼େଇକଳା, ଖରସୁଆଁ ପରି ଅଞ୍ଚଳ ଓଡ଼ିଶାଠାରୁ ଅଲଗା ହୋଇଯାଇଥିଲା। ଯଦିଓ ଏଥିରେ ସତ୍ୟତା ଅଛି କିନ୍ତୁ ଆମେ ଧ୍ୟାନ ରଖିବା ଦରକାର ଯେ ଓଡ଼ିଶାର ସଡ଼େଇକଳା, ଖରସୁଆଁ ଅଞ୍ଚଳ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଆମଠାରୁ ଅଲଗା ହେବା ଦୁଃଖଦାୟକ ବିଷୟ। କିନ୍ତୁ ଯେଉଁ ସମୟରେ ଲୋକ କଟକରେ ଆମର ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ସ୍ଥାପନା ପାଇଁ ମୁଣ୍ଡ ଫଟାଉଥିଲେ, ତାଙ୍କ ଉପରେ ଆକ୍ରମଣ ହେଉଥିଲା କଟକ ଭଳିଆ ଜାଗାରେ ଯେଉଁଟା କୋର ଓଡ଼ିଆ ସ୍ପିକିଂ ରିଜିଅନ୍, ତ ସେତେବେଳେ ସଡ଼େଇକଳା, ଖରସୁଆଁ କଥା କିଏ ଏତେ ମୁଣ୍ଡରେ ପୁରାଉଥିଲା? ଏଇଟା ହେଉଛି ଫ୍ୟାକ୍ଟ। ଠିକ୍ ଅଛି, କ୍ୱିକ୍ ଅଦର ଫ୍ୟାକ୍ଟସ୍ ପାଖକୁ ଯିବା। ଇୟର ଫର୍ମେସନ୍ ଓଡ଼ିଶାର ହେଉଛି 1936, ତାରିଖ ହେଉଛି 1 ଏପ୍ରିଲ, ଯାହାକୁ ଉତ୍କଳ ଦିବସ ଭାବେ ପାଳନ କରାଯାଏ। ପ୍ରଥମ ପ୍ରିମିୟର ବା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଗଜପତି ନାରାୟଣ ଦେଓ। କି ଲିଡର ମାନେ ଥିଲେ ମଧୁସୂଦନ ଦାସ, ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସ, କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଗଜପତି, ହରେକୃଷ୍ଣ ମହାତାବ। ୟୁନିକ୍ ଫିଚର ହେଉଛି ଫାର୍ଷ୍ଟ ପ୍ରୋଭିନ୍ସ ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆ ଫର୍ମଡ ଅଣ୍ଡର ଲିଙ୍ଗୁଇଷ୍ଟିକ୍ ବେସିସ୍। ୟୁପିଏସସି ଓପିଏସସି ପାଇଁ କ'ଣ ରିଲେଭାନ୍ସ ଅଛି? ଆମର ଉତ୍କଳ ସମ୍ମିଳନୀର କ'ଣ ରୋଲ୍ ଥିଲା 1936ରେ ଓଡ଼ିଶା ଫର୍ମେସନରେ ଏବଂ ଓଡ଼ିଶା ଲିଙ୍ଗୁଇଷ୍ଟିକ୍ ବେସିସ୍ରେ ପ୍ରଥମ ଗଠିତ ହୋଇଥିବା ରାଜ୍ୟ ଥିଲା, ଆକୁ ଏକ୍ସପ୍ଲେନ୍ କର। ହ୍ୱାଟ୍ ୱେର୍ ଦ କଜେସ୍ ଅଫ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଲିଡ୍ ଟୁ ଦ ଡିମାଣ୍ଡ ଅଫ୍ ସେପାରେଟ୍ ଓଡ଼ିଶା ପ୍ରୋଭିନ୍ସ। ଓଡ଼ିଶା ଗଠନର କ'ଣ କ'ଣ ସବୁ କାରଣ ଥିଲା, ଏସବୁ ୟୁପିଏସସି ଆଉ ଓପିଏସସିର ମେନ୍ସ ଆନ୍ସର ରାଇଟିଂରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆକାରରେ ପଚରାଯାଇପାରିବ। ତ ଆମେ ଆଲୋଚନା କଲେ ଓଡ଼ିଶାର ଗଠନ, କ'ଣ କ'ଣ ଆର ପୃଷ୍ଠଭୂମି ଥିଲା, କ'ଣ ପାଇଁ ଏଇଟା ଅବଶ୍ୟମ୍ଭାବୀ ଥିଲା, କ'ଣ ପାଇଁ ଆମେ ଜୋରଦାର ଲାଗିଥିଲେ ଏହି ପ୍ରଦେଶ ଗଠନ ପାଇଁ, ସବୁ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ଏହି ରିଲେଟେଡ୍ କିଛିଟା MCQ ଡିସ୍କସ୍ କରିନେବା। ପ୍ରଥମ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ହେଉଛି ହ୍ୱେନ୍ ୱାଜ୍ ଦ ସେପାରେଟ୍ ଷ୍ଟେଟ୍ ଅଫ୍ ଓଡ଼ିଶା ଫର୍ମଡ୍? କେବେ ଗଠିତ ହୋଇଥିଲା ଓଡ଼ିଶା? 1 ଜାନୁଆରୀ 1936, 1 ଏପ୍ରିଲ 1936, 15 ଅଗଷ୍ଟ 1940, 26 ଜାନୁଆରୀ 1950। ଭେରି ଇଜି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। 1 ଏପ୍ରିଲ 1936। ଠିକ୍ ଅଛି। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଓଡ଼ିଶା ବିକେମ୍ ଦ ଫାର୍ଷ୍ଟ ଇଣ୍ଡିଆନ୍ ଷ୍ଟେଟ୍ ଟୁ ବି ଫର୍ମଡ୍ ଅନ୍ ଦି ବେସିସ୍ ଅଫ୍ ଡ୍ୟାସ୍। ଓଡ଼ିଶା ପ୍ରଥମ ଭାରତୀୟ ରାଜ୍ୟ ଭାବେ ଗଠିତ ହୋଇଥିଲା କୋଉ ବେସିସ୍ରେ? କାଷ୍ଟ, ରିଲିଜିଅନ୍, ଲାଙ୍ଗୁଏଜ, ଇକୋନୋମିକ୍ ରିଜିଅନ୍। କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଲିଙ୍ଗୁଇଷ୍ଟିକ୍ ବେସିସ୍ରେ ପ୍ରଥମ ଇଣ୍ଡିଆନ୍ ଷ୍ଟେଟ୍ ଭାବେ ଓଡ଼ିଶା ଗଠିତ ହୋଇଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ହୁ ଇଜ୍ ପପୁଲାରଲି ନୋନ୍ ଆଜ୍ ଉତ୍କଳ ଗୌରବ ଇନ୍ ହିଜ୍ ରୋଲ୍ ଇନ୍ ଓଡ଼ିଶା ଷ୍ଟେଟ୍ ଫର୍ମେସନ୍ ମୁଭମେଣ୍ଟ। କାହାକୁ ଉତ୍କଳ ଗୌରବ କୁହାଯାଏ? ଗୋପବନ୍ଧୁ, ମଧୁସୂଦନ, ଫକୀର ମୋହନ, ହରେକୃଷ୍ଣ ମହାତାବ। କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ମଧୁସୂଦନ ଦାସ। ମଧୁସୂଦନ ଦାସ, ଯାହାକୁ ଉତ୍କଳ ଗୌରବ ବି କୁହାଯାଏ, ଓଡ଼ିଶାର ପ୍ରଥମ ଗ୍ରାଜୁଏଟ୍ ଥିଲେ, ଓଡ଼ିଶାର ପ୍ରଥମ ଆଡଭୋକେଟ୍ ଥିଲେ। ଓଡ଼ିଶାର ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପ୍ରଦେଶ ଗଠନରେ ତାଙ୍କର ଗୋଟେ ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ହୁ ଇଜ୍ ରିଗାର୍ଡେଡ୍ ଆଜ୍ ଦ ଫାଦର ଅଫ୍ ଓଡ଼ିଆ ଷ୍ଟେଟ୍? କାହାକୁ ଓଡ଼ିଆ ରାଜ୍ୟ ଗଠନର ଜନକ କୁହାଯାଏ? ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସ, ମଧୁସୂଦନ ଦାସ, କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଗଜପତି ନାରାୟଣ ଦେଓ, ନୀଳକଣ୍ଠ ଦାସ। କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଗଜପତି ନାରାୟଣ ଦେଓ।
Maharaja Krishnachandra Gajapati strongly advocated for a separate Odia province and later became the first Prime Minister of Odisha. Paravati question: the movement for the formation of Odisha state was led under which organization? को अनुष्ठानटी ओडिशा स्टेट गठन रो गुरुत्वपूर्ण भूमिका निभाइथिला? उत्कल सम्मेलन प्रजामंडल, ओडिशा कांग्रेस कमिटी, उत्कल यूनियन कॉन्फ्रेंस। करेक्ट आंसर होची उत्कल सम्मेलन। उत्कल सम्मेलन 1903 गठन होइतिला, जाको मधुसूदन दास प्रतिष्ठा करथिले। परवर्ती क्वेश्चन: हु वाज द फर्स्ट गवर्नर ऑफ ओडिशा आफ्टर इट बिकेम अ सेपरेट स्टेट इन 1936? 1936 रे ओडिशा स्वतंत्र भाव गोटे प्रदेश गठन होगा पर यार प्रथम गवर्नर किए थे? सर जॉन ऑस्टिन हबाक, लॉर्ड वावेल, सर जॉन लॉरेंस ना सर रिचर्ड टेम्पल? करेक्ट आंसर सर जॉन ऑस्टिन हबाक, सी ओडिशा रो प्रथम गवर्नर थिले। परवर्ती क्वेश्चन: which districts were included in Odisha at the time of its formation in 1936? को जिला ओडिशा रे थिला जतबे 1936 ओडिशा गठन हिला? तो से जिला बनाइले संबलपुर, कटक, पुरी, गंजाम, बालेश्वर एवं कोरापुट। ठीक अछि। 1936 रे ओडिशा गठन होगा पर 6 जिला थिला। परवर्ती क्वेश्चन: हु वाज द फर्स्ट प्राइम मिनिस्टर और प्रीमियर ऑफ ओडिशा? ओडिशा रो प्रथम प्राइम मिनिस्टर के थिले? नवकृष्ण चौधरी ना कृष्णचंद्र गजपति ना हरेकृष्ण महाताब ना मधुसूदन दास? करेक्ट आंसर होची कृष्णचंद्र गजपति। महाराजा कृष्णचंद्र गजपति नारायण देव से ओडिशा रा 1937 रे ओडिशा रो प्रथम प्राइम मिनिस्टर भाव रे शपथ नेथिले। परवर्ती क्वेश्चन: द रिजोल्यूशन फॉर ए सेपरेट ओडिशा प्रोविंस वाज फर्स्ट पास्ड इन व्हिच ईयर? को वर्ष रिजोल्यूशन पास हेथिला? उत्कल सम्मेलन कथा पड़ी चिठी। ओडिशा स्वतंत्र भाव नुआ प्रदेश गठन करिया पई केबे रिजोल्यूशन पास हेथिला? उत्कल सम्मेलन रे 1903 ना 1905 ना 1912 ना 1920? करेक्ट आंसर होची 1903। उत्कल सम्मेलन सेशन 1903 रे प्रथम थर पई रिजोल्यूशन पास हेथिला। नंबर 10: व्हिच princely states were later merged with Odisha after independence? को princely state ओडिशा रे माने भारत स्वाधीन पाइला परे स्वाधीनता पाइला परे 1948-49 रे ओडिशा रे मिसथिले? मयूरभंज, केन्दुझर, कलाहांडी, बौद्ध ना संबलपुर, पुरी, बालेश्वर, गंजाम ना कटक, गंजाम, कोरापुट, पुरी ना ननदी एवं? हमरो कटक, पुरी, बालेश्वर ये सब जेहेतु ब्रिटिश मानक अधीन थिला तो स्वतंत्र ओडिशा गठन रे एमाने आरंभ थिले। तो गड़जात राज्य मैंने पछरे आसिले। आम गड़जात राज्य सब मयूरभंज, केन्दुझर, कलाहांडी, बौद्ध ए सब 26 प्रिंसली स्टेट 1948-49 बेलू जाकि ओडिशा राज्य सहित मिसिले। तो ये थिला ओडिशा गठन रो कहानी। को परिस्थिति रे ओडिशा गठन आवश्यकता पड़िला एवं तार फलाफल कौन रहिला, एते गुरुत्वपूर्ण कहीं एटा सब विषय में डिटेल आलोचना कले। यदि ये वीडियो भल लगी देन प्लीज सब्सक्राइब टू दिस चैनल, लाइक दिस वीडियो, आमर बेल आइकन क्लिक करके परवर्ती वीडियो पाई परिबे, लाइक शेयर करी मोटिवेट कर परिबे एवं फीडबैक पाई आपण कमेंट सेक्शन को व्यवहार करि परिबे। कोन कोन कले वीडियोटी आमर वीडियो सब आउर इंटरेस्टिंग हे परिबो, आउर हेल्पफुल हे परिबो आपण मनक पई से दिकरे सुचिंतित मतामत देबे कमेंट सेक्शन रे। वर्तमान पाइति की धन्यवाद।